तो मैं जात हूँ संजय घर, संजय घर। अउ देख, बताहूँ कि वो का का स्ट्रगल करिस हे अपन यूट्यूब के चैनल के बारे में, वो के साल ले करे हे अउ का फल मिलत हे। तो मैं जात हूँ संजय जगह, वो सब हाल चाल पूछबो कि का का करिस आज तक अउ का का होने वाला है और कैसे चलत हे ओकर यूट्यूब चैनल। तो ज़्यादा दूरिया नहीं है, बगल में है। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ संजय घर। अउ ये हर ओकर बाइक, जेला आप मन देख सकते हो, ओकर वीडियो में देखे हो। मोला हटा दिस। तो जथन संजय जगह। तो संगवारी हो, ये हरे अजय, संजय के छोटे भाई, और वो ह ये काम करथे सिलाई के, आप मन देख सकते हो। और ये जात हन हमन, हाँ, संजय भैया घर। अब ये थे संजय भैया। नमस्कार गा साहब। नमस्कार। कहाँ गे रहे? तेंदूकोना। तेंदूकोना काय करे गे रहे? सामान ले। ऐसे का? हाँ। त मैं पूछना चाहत हूँ कि मतलब के साल लगिस तोर यूट्यूब चैनल खोले में, अउ के साल के तोर मतलब मेहनत हे? मोला 3 साल हो गए। 3 साल हो गए का? त हमन बैठ के मतलब गोठिया सकते हैं एक जगह? हाँ, चल ना कमरा में। हाँ, चल। अभी मजा आएगा ना भिड़ू। ना भाई। तो देखा तो संगवारी हो, अभी हमन कमरा में जाबो और एला हर चीज के बारे में पूछबो कि ते काय काय करे आज तक यूट्यूब में, अतना दिन हो गए, मोला बतात नहीं आ। और ये हमार अजय भैया जो अभी पोलखर सिलाथे। आयरन चला देगा। ऐसे सिल के मतलब आयरन चलाथे। हाँ। संगवारी हो, आगे संजय, और ये हमला पूरा डिटेल में बताने वाला है कि अपन यूट्यूब में करियर में का का करत है और का का करने वाला है और कहाँ जाहूँ कि गलू कहात रहिस हे, तेल बताही। त संगवारी हो, अब हम संजय से पूछबो कि यूट्यूब के बारे में करियर में का का करिस और का का करने वाला है और कहाँ कहाँ जाहूँ भी कहात रहिस, तो आज पूरा डिटेल में लेते हो। तो आप मन बताओ कि यूट्यूब के जर्नी ला कब चालू कर रहे हो? मैं यूट्यूब के जर्नी ला जो है 2019 में ही चालू कर दे रहे हूँ। और क्या बात है, अब कब कब चालू करे हो? मैं बता दो ना यार। ते मोर बढ़िया संगवारी है जो मजा भी करथे। त मैं यूट्यूब चैनल 2019 में खोले रहे हूँ। हाँ, हाँ। दिखाना बा। चड्ढा, समझाओ इसे, समझाओ। अरे। त मैं यूट्यूब चैनल ला संगवारी हो 2019 में खोले रहे हूँ। अउ मैं ना यूट्यूब चैनल 2019 में खोले रहे। बड़ा हरामी हो। आगे बढ़ा तुम यार। आगे बढ़ना भाई, आराम के साथ बढ़ो, कोई दिक्कत की बात नहीं। सीधा कहना भाई। हाँ, ले। त मैं यूट्यूब चैनल 2019 में खोले। मैं आगे बढ़ूँ ना। धीरे से, धीरे से बढ़ना, गली लागे। मैं धीरे धीरे आगे बढ़ूँ। हाँ। जाने? तो यूट्यूब त संगवारी हो, मैं सीरियस होके बतात हूँ कि मैं अपन यूट्यूब चैनल जो है 2019 में खोले रहे हूँ। हाँ। ठीक। अउ का का परेशानी है आप मन ला? त एला सीधा कहना भाई ऐसे। त मैं बतात हूँ, 2019 में खोले हूँ, तो मैं आगे बढ़ात हूँ। हाँ। अरे। 2019 में आप मन ह खोले रहे हूँ। काला खोले रहे हो का आज गया? तो मैं यूट्यूब चैनल 2019 में खोले रहे हूँ। हाँ। अब अभी तक मोर दो ठा चैनल आवे, और दोनों चैनल में जो है मैं पैसा कमात हूँ। पैसा कमा संगवारी हो, आप मन देख सकते हो, और एक वीडियो देखो तो जरूर देख सकते हो कि प्लेटिना भी लेदा रहे। और जे हाँ, यूट्यूब के पैसा और घर दान के पैसा दोनों मिला के लगे। हाँ। घर दान के पैसा ज्यादा लागत है ओमे, यूट्यूब के पैसा कम आथे। हाँ। त मैं वीडियो बहुत ज्यादा बनाता हूँ संगवारी हो। टेक्निकल चैनल में अभी हल्का हल्का बनाता हूँ धीरे धीरे, कभी कभी डालता हूँ। हाँ। और ब्लॉग चैनल में मोर डेली वीडियो आथे। तो संगवारी हो, अगर ब्लॉग चैनल में डेली वीडियो थे, और जरूर देखो, और मस्त देखो। संजय चक्रधारी ब्लॉग है मोर चैनल के नाम है। तो आप मन ला का का परेशानी है, जो पहली चैनल रहिस हे आप मन के, जो टेक्निकल वाला चैनल रहिस हे, तो का का परेशानी है? टेक्निकल वाला चैनल में मोर कहीं परेशानी नहीं है, बस 10 महीना के बाद मोनेटाइज होगे चैनल है, ओकर बाद 10 महीना के बाद पेमेंट आइस, ओकर बाद ब्लॉग दो तीन बार पेमेंट आइस, अभी फिर ई महीना फिर आने वाला है पेमेंट, सीधा करना भाई। हाँ। पेमेंट फिर आने वाला है। आने वाला है कल। हाँ, ये मतलब आने वाला है। इसमें तो आप लोग कोई कष्ट नहीं है। चैनल से कोई कष्ट नहीं है, काबर कि मैं हाँ चैनल के बारे में हर चीज ला जानत हूँ। वजह से जो भी प्रॉब्लम है इस चैनल के, मैं तुरंत सॉल्व कर हाँ, खुद सॉल्व करें। और एक बात बताऊँ संगवारी हो, जैसे मैं यूट्यूब के चैनल के बारे में सोचे भी रहे हूँ कि ऐसे ऐसे खोलूँ कि खोले के बाद में मोर बहुत सारा मदद करिस हे और मोर चैनल के पूरा हकदार एकरे क्रेडिट देथे कि अभी मोर चैनल में जो भी है, मतलब अर्निंग तो अभी आथे धीरे धीरे कर दे, लेकिन उतना ज़्यादा नहीं आथे। अभी मैं एको पेमेंट झोंके नहीं हूँ। और ऐसे ही मतलब का है बीच में, हाँ अभी बीच में का है मैं पूरा छोड़ दे रहे हूँ और बाहर चल दे रहे हूँ काम करे बर, थोड़ा घर के समस्या ला देखते हुए। तेकर सेती फिर आए हूँ, तब सोचत हूँ कि फिर अब चालू करूँ यूट्यूब चैनल ला। और तेकर सेती मैं सोचे हूँ कि अगर वीडियो डालना है तो पहले मोर संगवारी के थोड़ा डाल लेता हूँ, ओकर बाद में मोला मतलब कॉमेडी वाला डालूँ कहिके। तो सोचा हूँ कि एक जगह लाके पहले पूछ लेता हूँ का का परेशानी है, चाहे वीडियो पहले बना देता हूँ। तो संगवारी हो, आप मन जान रहे हो। अब एकरे चैनल है, एक बार वो डिमोनेटाइज हो गए। हाँ। तो फिर बनाए। फिर बनाइस हे। फिर मोनेटाइज करे। फिर मोनेटाइज करिस हे। और मैं बहुत बहुत अपन मतलब दिल से धन्यवाद देता हूँ साहब ला कि मोर इतना मदद करिस हे और आगे भी करते रही। नहीं करे फिर बता दूँ, है नहीं? तो संगवारी हो, आप मन ला एकर जिंदगानी कैसे लगिस और एकर चला तो देखो। बता दूँ ना। तो संगवारी हो, मैं जाने वाला हूँ 10 तारीख के भारत यात्रा में और पूरा भारत की यात्रा करूँ। पहली मैं छत्तीसगढ़ की यात्रा करूँ, पूरा छत्तीसगढ़ के पहली यात्रा करूँ हर राज्य के। ओकर बाद जो है वहाँ ले आके 3-4 महीने बाद मैं भारत यात्रा करूँ। और वो भी विदाउट मनी, वो विदाउट मनी। तो संगवारी हो, अभी जाने वाला है, तो बिल्कुल सपोर्ट करो भाई ला। और मैं तो फुल सपोर्ट रख सकता हूँ। अलग कुछ चाहिए। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगी भाई? थोड़ा दो शब्द। पुन्नूलाल के चैनल ला जो है सब्सक्राइब जरूर करू आप मन ह, और सब्सक्राइब नहीं करू तो यहाँ ले सब्सक्राइब कर दू, काबर कि बेटी मेहनत करी बेचारा अब्बड़, और पहली पहली नहीं करा तो उतना ज़्यादा, लेकिन अभी ज़्यादा मेहनत करी और यूट्यूब चैनल ला ग्रो करे के कोशिश करी और रोज वीडियो डाल दिया। हाँ। रोज वीडियो डाले कोशिश करी, एकर सेती आप मन चैनल ला सब्सक्राइब कर दू, नोटिफिकेशन ला, बेल आइकन ला जो है दबा दू आप मन ह। बिल्कुल दबा दो और सपोर्ट करूँ, गर्दा उड़ा दो गर्दा। और आगे मोर जल्द वीडियो आने वाला है। अब डेली वीडियो बनाए कोशिश करूँ मैं और डेली वीडियो डाले कोशिश करूँ। तो मिलबो संगवारी हो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।